अम्मा के एक ठो बात ला जानत हवस? मोर अम्मा के बात? हाँ, तोरे अम्मा के बात ला कहत हूँ, लुचकी के। जहाँ कहत रहिसे जिम, बॉडी बना। अरे बही बॉडी बनाए बर नहीं हो, थोड़ा मोटी हो गए ना तो वजन ला कम करहूँ कहिके जहाँ कहत हाँ, तो खवाई पियाई ला कम करा ना, तो फालतू जिम के एक ठन अउ खर्चा ला के पटकत हे तो हमरे मन के माथा मा। अरे, कतेक खर्चा लगही ते? कतेक खर्चा लगही ते, हाँ, एक ठन साड़ी ले दे कहिथन, तेखर बर तो तोर करा पैसा नहीं रहे। अउ तोर अम्मा के जिम बर बढ़िया हे, रोज के रोज 2 किलो भात ला खावत हे, काली कन 1 दर्जन केला लाए रहे हस, गाँव गे रेहेस तेनो पूरा खा डरे। नहीं दिस तोला? नहीं दिस तोला करत हवस। रखे होही रे। नहीं रखे हे, मैं खुद छिलका ल फेंके, 12 ठन रहिस हे गिन के। चल भई गे। चल, ले भई गे करत हस। जा। मार अपन अम्मा के बात ला सुन नहीं सके, मोला मारे बर कहि दे। तैं काम उल्टा पुल्टा करथस हमेशा। उल्टा पुल्टा, तैं तो एकदम सीधा सीधा काम ला करथस। सीधा सीधा करथंव तभे तो मार नहीं खावंव मैं। करत हवस। तोर माँ ह मोर का खुद लागथे। ना, देख, फेर।